नॉलेज के हिसाब दी जीजा जी, साली के सवाल के जवाब दी जीजा जी, अपना नॉलेज के हिसाब दी जीजा जी, गलवा दिखाई ससुराल में। अरे पूछा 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 कौन रंगवा मुहे मनवा, कौन फुलवा शोभे बगनवा, आके कर मुसुकिए जीजा जी, फूल मारे लजनवा हो, आके कर मुसुकिए जीजा जी, फूल मारे लजनवा हो। धानी रंगवा मोहेला मनवा, चूहे फुलवा सोहे बगनवा, तोरा दीदिया के मुस्की साले जी मारेला जनवा हो। अच्छा तोरा दीदिया के मुस्की साले जी मारेला जनवा हो। क्या बात है। के कर बोली मारे है गोली, बढ़े धड़कनवा हो, के कर छाम छछना वेला, काढ़े परानवा हो। बोली पपिहा के बोली गोली मारे त बढ़े धड़कनवा, तोरा दीदिया के छाव छप्पन काढ़े परनवा हो। तोरा दीदिया के छाव छप्पन काढ़े परनवा हो। लाहे लाहे के कर लहर चढ़े बदनवा हो, हर घड़ी ठहग लेला के कर नयनवा हो। अरे बताई जीजा जी। लहे लहे बीच के लोहा चढ़ेला सगरी बदनवा, अरे बाप रे। तोरा दीदिया के साली कारी कारी खगे नयनवा हो। तोरा दीदिया के कारी कारी ठगे नयनवा हो। के करा से जीजा जी शोभे आंगनवा हो, के कर सपनवा में होला बिहानवा हो। हाँ गोदी के ललनावा से शोभेला घर के अंगनवा, तोरा दीदी के सपनवा में साली जी होला बिहनवा हो। सॉलिड है बॉस। तोरा दीदी के सपनवा में साली जी होला बिहनवा हो। 100%